इन मायो दलील वरतो बात है भी अज वजा नालो नदा करो है भी अज भाई महबूब दे कलमो न पढ़ी बैठा हिन महबूब के रसूल त जानन था सुजानन था चवन था पर सुम युनकिरून हा कोई भी इनकार था कन महबूब जे आए मखे बुधायो त केखे तकलीफ थी काफरन के जे मुंह थफरिया काफरन जा जेके अज भी मिलाद जे महबूब जे अचण जे करे उन्हनि जा मुंह सुजन था ऐं उहे तकलीफ़ में था अचनि इहे पंहिंजी वञी जांच पड़ताल कनि त इन्हनि जो को ताल्लुक़ का निस्बत मके जे काफ़रनि सां त नाहे अधु कलाक तकरीर कई थम बाक़ी अधु कलाक महबूब जो मिलाद हाणे अचो त मां तव्हांखे ॿुधायां त महबूब जे विलादत खां 2 महीना अॻु 52 ॾींहं अॻु अबरहे काफ़र जंहिंखे नजाशी बादशाह यमन जो गवर्नर मुक़रर कयो हो अदा बुधण जड़ी गाल तव बेली अल्लाह जो वतो बंदी तमा अखियूं काडे भी कयो कंद काडे कजे मदीने वाले साईं जे विलादत खां 2 महीना अॻु अबरहे काफ़र केरा यमन जो गवर्नर वा सालों साल ॾिसे पियो त मुस्लमान तैयार थी करे अरबस्तान था वञन पुछा कराई ये अरबस्तान छो था वञन चई त अल्लाह जी ज़ात बाबरकात ताक़त वारे थे हज फर्ज कयो वा उते रब जी ज़ात बाबरकात हिकड़ो काबो ठारायो वा जेको माण्हू ते बींदो वा इन काबे जे तवाफ कंदो वा मक़ाम इब्राहिम भी गॾु थस नफ़िल पढ़ंदो वा वरी इन काबे जे हदीम रखियो बींदो वियो वा इन्हीअ में भी नफ़िल पढ़ंदो वा वरी उन्हीअ में हिकिड़ो हजर अस्वद जन्नत जो पत्थर रखियो वियो वा जेॾीमहिल जो हितां हाजी वेंदा आहिनि जेॾीमहिल जो इन हजर अस्वद खे चुमी ॾींदा आहिनि बस इन्हीअ हिकिड़ीअ चुमीअ जे करे हजर अस्वद सारा उन्हनि जा गुनाह पाण जे छिके उन्हनि खे ईअं करे छॾींदो आहे जीअं माउ जे पेट मां हिमल जो हिमल निकिता आहे हाणे ईअं थो कयां त मां हिते यमन में हिकिड़ो अलॻि थो काबो ठाहियां कलीसा ठाहियां पोइ हरू भरू उते माण्हू था हेॾो पधु करे वञनि शरारत कई काफ़र जो हुयो शरारत कई छा कयां माण्हुनि ॾिस हो काबो छाजो ठहियल आहे जी त चूने जो गारे जो पथरनि जो मां पंहिंजो काबो हीरनि ऐं मोतियुनि जो ठाराईंदुसि ठीकु आहे हुते रुगो पथरेली इलाइक़ो वा बुख जो इलाइक़ो वा मां हिते नंगर भी आम ऐं जाम कराईंदुसि जेॾीमहिल जो हिन वॾा वॾा उते ख़ुशबूअ जा दर भी खोलिया अतर ऐं अंबीर भी हया सोन ऐं चांदीअ जा जेॾीमहिल जो इहो कलीसा ठहियो त 2-3 माण्हू जेके इल्म मिली यकीन झिल मिली यकीन जिन माण्हुनि खे ऐलान करायई त बाबा सालों साल होॾे बि काबे ॾे वञो था हेॾे त ॾिसो मां जेको काबो ठारायो आहे होॾे बुख अथव हिते नंगर आम जाम अथव हो जेको वासो गारे जो ठहियल आहे हे जेको मां काबो ठारायो अथमि इहो मां ठारायो अथमि हीरनि ऐं मोतियुनि जो हिन जो भी तवाफ कयो कुछ माण्हू एॾे भी लड़ी पिया नओ जो ॾिठनि काबो हाणे राणीपुर में ॻाल्हि कयां या न कयां राणीपुर में करबला ठाही अथनि मां अञा उतां जो असुल वठी जो माण्हुनि पीह कई आहे त हो ईरान ॾे माण्हू गॾु था वञनि राणीपुर ॾे घोड़ था वञनि एड़ा माण्हू ॿेली अथव हो कलीसा ठाराई यमन जे मुल्क में चयईं त बाबा इहो भी काबो अथव वारो कयो
ॻाल्हायो सब त खुटीअ वारा मजनू न हूंदा आहिनि न के त रत बि ॾियण वारा महबूब जा मीराद जे करण वारा आशिक बि न हूंदा आहिनि न उथियो हिकिड़ो आशिक चई त भेड़ा बन खाऊं ॾाॾनि खाऊं अल्लाह जो हुकुम हे काबो वाह वरी हिन जमन में वरी हे ठरायो वा काबो बस सुबुह साण तहज्जुद पढ़ी ओ उदय में वञी करे उते किरपटी करे आयो कदा हाजत करे आयो सुबुह जो जेॾी महिल उन जा पुजारी अचनि दर जो खोलनि अड़ी रे दब लगी पया वठी माण्हुनि शोर शराबो कयो त भेड़ा हे के गुस्ताखी कई असांजे काबे जी अबरे ताईं वञी ॻाल्हि पुॼाइनि त यार ॻाल्हि ॿुधी थई हे काकूस को करे पियो वा कुआरे कलीसा में यार ॾाढी असांजी बेइज़ती थी पई आहे जेॾी महिल जो अबरे खे इहा ॻाल्हि ख़बर पई देश में अची वियो उठ हाथी वठी करे माण्हू बि वतई यमन जे मुल्क खां हलंदो आयो अरबुस्तान जे उन्हीअ इलाइक़े में जिथे हिनमहिल मुज़दलिफ़ हुआ ॿुधो अथव हिते मुज़दलिफ़े में अची करे इहा हाथी माण्हू बिहारे करे CID कराई पुछा त करायो काबे जो पुंजी बरदार केरु आहे अॼु काबे जी सिर सां न मिलाईंदासीं असांजे काबे जी बेहुरमती कई आहे मुस्लमाननि ॿियो केरु कंदो इन्हनि कई हूंदी पुछा कराई त ख़बर पए हज़रत अब्दुल मुतल्लिब साईं इहो काबे जो पुंजी बरदार आहे पर तकड़ करे हथ न विझजाइस अबरहे की त छो की त सारे अरब जा मुल्क वारा इन्हीअ ते पंहिंजी जान इशारे सां फिदा करण वारा थई ख़बरदार जो मता हथ विझीस त वरी पोइ ॿ टे ॿिया सलाहकार हरामी तबियत जा उहे बि वेठा पाण खे ॾोह छो खणनि छा कयूं चई त हे हेॾा सारा हाथी आहिनि इन्हनि में हिकिड़ो सफ़ेद हाथी हो इहो हेॾो सारो हाथी ॿिया सभु अबरे खे सजदो कंदा हुआ पर इहो सफ़ेद हाथी सजदो अबरे खे बि न कंदो जेॾी महिल जो अब्दुल मुतलिब खे सजदा कयूं पोइ वरी इहो था छॾियूं सफ़ेद हाथी महमूद जेॾी महिल जो इहो छॾींदासीं त पोड़ा हणी करे हॾियुनि खां जुदा करे छॾींदुसि जेॾी महिल जो अरब जा मुल्क जा माण्हू पुछंदा त छो मारे वा असांजे अब्दुल मुतलिब खे असां त कोन मारियो वा वीचारो बेज़बान जानवर हाथीअ मारे विधो ॻाल्हायो हिकिड़ा लफ़्ज़ चवण जहिड़ा अथव अहिड़ा न हरामनि जा औलाद बि बुआ न अथव अञा ताईं जंहिंखे अहिड़ियूं कमीनियूं सलाहूं ॾेई करे मुस्लमाननि में तफ़र्क़ा विझंदा अथव अहिड़ी कमीनी सोच वाकई जो बि ईअं जो छा कयनि जो उन हज़रत अब्दुल मुतलिब जूं ॾाचूं हुयूं उहे काहे अॼु बीहारे छॾनि शाम जो जेॾी महिल टाइम थियो सिज लहण जो वक़्तु ॾाचूं जो न मोटियूं अब्दुल मुतलिब साईं पुछा कराई त काॾे वयूं ख़बर पयसि त मुज़दलिफ़े में हिकिड़ो माण्हू आयो वा जमन खां उन्हीअ बीहारे छॾियो वा हाणे हेॾे नज़र करे सभु ॾिसजो बेली अला जो वास्तो अथव मीलाद वारे महबूब जो वास्तो अथव माॾे ॾिसो मथे टंग ते चढ़े राज में भाग में पंहिंजनि नौकरनि चाकरनि सां वेठो वा जेॾी महिल जो हज़रत अब्दुल मुतलिब साईं आयो ऐं जेॾी महिल जो उन्हीअ जे ईंदे ॾिठुई अबरहे त मंझे मथे तख़्त ते वेठल अबरहे लही पियो हेठि हलियो वियो साईं जो वञी इस्तक़बाल कई त ख़ुदा जो कसम त जंहिं सिप में मोती हूंदो आहे उहा सिप त वॾी कम जी उहो मोती त कम जो हूंदो आहे पर उहा सिप बि घटि कान हूंदी अथव हज़रत अब्दुल मुतलिब जे पेशानीअ में मदीने वारे जो नूर मुबारक रहियो अल्लाह इहो बि त को जहिड़ो तहिड़ो न हूंदो न अबरह लही वयुसि वञी इस्तक़बाल कईसि वठी आयुसि तख़्त ते पाण सां गॾु विहारी हाणे ॻाल्हाए तूं हुकुम कर
छाजे ला आयो मां केड़ो कमा तू मूंखे ॿुधाए हां मां चाहां चए त तू चाहे माण्हू तूं ॾाचू काहे आया हिन जबैन त मूंखे ॾाचू वापसि कनि त हथ दब जा ॿधी अबरे थो चवे जो साईं हो ॾाचनि जी परवाह अथई असांजी का सार संभाल लथी नहीं असां आया छो आहियूं ॼमण खां छो आया आहियो चई रे इहो काबो ड्राहण आया आहियूं हेॾे त नज़र करे ॾिस मुंहिंजी अटालियन केॾी आहे हथनि जी जेॾी महिल जो मां हिननि खे हुकुम कंदुसि तुंहिंजे इन काबे जी सिर सां न मिलंदी हा हा ठीकु आहे पर मूंखे ॾाचू ॾे मां वञा मां आयो आहियां ॾाचनि जे लाइ हाणे इन सॼी ॻाल्हि खे शाइर नज़म में बंदि कयो आहे ॾाढो मज़ो ईंदो आहे इहो त अबरे सोचवेसि त तअज्जुब की है जाके एक नाचीज शे का जिक्र करते हो नहीं काबे की परवाह ऊँटों की अपने फिक्र करते हो ॾाढी देरि कई सुभान अल्लाह हा बिस्मिल्लाह हा बस ॻाल्हि त पूरी कयां न उन मां 10 किताब ॾिठा अथव हाणे जे ॻाल्हि नथो कयो त मना मथो महबूब जो मीलाद न बयान कंदासीं त वरी हिन खे चवंदासीं भला नज़म में ही बयान करे अला कंदो मुंहिंजी बि पूरत कंदो ॿुधिजो हाणे शेर मां बंदि करे छॾी रुगो ॻाल्हि पूरी कयां चवे सो त मुंहिंजी शेया ॾाचू मायावड़ीअ जो मालिक मूंखे ॾाचू ॾे बाक़ी काबे जो जेको मालिक हुआ इहो तोखां पाण ई पुछंदो माजून ॾाचू मूंखे ॾे अबरे हफ़्तो दफ़ो रहिजी वियो त ॻाल्हि आहे छा भेणा भेणा हेॾी सारो मां ॻाल्हि कई खमां त काबे खे ड्राहिण आयो आहे हालांकि कुंजी बि हिन वटां ख़िदमत बि हे कंदो आहे पर बसि ठीकु आहे उथो अरे हिनखे ॾियो ॾाचू काहे वञे जेॾी महिल जो वञे पियो त हे पोयां हरामी जेके सलाहकार वेठा हा अबरे जा उन्हीअ जे हथूं शिकार पथो वञे ओ सफ़ेद हाथीअ खे खोड़ जो हीअं सफ़ा ख़तम करे छॾींदो खोलियो महमूद हाथीअ खे जेॾी महिल जो महमूद हाथीअ खे खोलियुनि ख़ुदा जो कसम आहे त किताबनि लिखियो हले पियो महमूद सफ़ेद हाथी ज़मीन धुॾे पई दाफोड़ा हथ हलंदो थो अचे पर जेॾी महिल जो हज़रत अब्दुल मुतलिब साईं मदीने वारे साईं जे ॾाॾा साईं जे पेशानीअ मुबारक में महमूद हाथीअ जी नज़र पई अरे उहो सफ़ेद हाथी महमूद हाथी जेको अबरे खे बि सजदो कंदो कोन हो फखर साजिदा महमूद हाथी सजदे में हज़रत अब्दुल मुतलिब जे घिरी पियो भी ॾाढो बेसोचो पोइ छा कयई हज़रत अब्दुल मुतलिब साईं हज़रत आमना साईं खे वठी करे सिधो काबे ॾे आयो रब खे अर्ज़ु कयई त मुंहिंजा मोला पंहिंजे काबे जी हाणे पाण हिफ़ाज़त कजां कोहे शबीर ते चढ़ी करे जेॾी महिल जो सारो नज़ारो ॾिसी रहियो त रब फरमायो त मां इन्हनि फीलनि खे फील चइबो आहे हाथीअ खे फीलनि खे अब्बा फीलनि खां माराईंदुसि 4000 जेॾी महिल जो हज़रत अब्दुल मुतलिब दुआ घुरी पर इन मदीने वारो साईं जेको पेट में हो अम्मा जे उन्हीअ जे वास्ते हज़रत अब्दुल मुतलिब दुआ घुरी त इन्हीअ जे वास्ते तोखे अर्ज़ा कयूं त पंहिंजे काबे जी हिफ़ाज़त कर पोइ ख़ुदा जो कसम आहे त यमन जे मुल्क मां 4000 अब्बा भी लहलिया पंहिंजनि पेरनि जे चंबनि में नंढड़ियूं पथरियूं हथ में थनि जेॾी महिल जो पिया छॾनि त हाथीअ ते सवार अबरहे जो माण्हूअ जे मग़ज़ में पियो अचे लॻे मग़ज़ खे चीरींदो अंदर खे चीरींदो अची हाथीअ में पियो लॻे हाथीअ खे चीरींदो अची ज़मीन ते पियो पवे अल्लाह ताला क़ुरान में सारो किस्सो इहो बयान कयो आहे वञी तव्हां बि क़ुरान खोले ॾिसजो अल्लाह ताला थो फरमाए त अलम तर कयफ फअल
अलैहिम व अरसल अलैहिम तैरन अबाबी। महबूबा महबूबा छा तो उन्हनि खे न ॾिठो हाणे महबूबा उन्हनि जे पेट में आहे इहो जॾहिं किसो थियो आहे अल्लाह ताला क़ुरान में तो फरमाए त महबूबा छा तो उन्हनि खे न ॾिठो छा मां न ॾिठो ई पे न ॾिठो ई पे न अल्लाह हथ न भरन जो छा हाल कयो अल्लाह उन्हनि जे दाव खे बर्बाद न कयो न कयो अल्लाह उन्हनि खे ईअं बर्बाद करे छॾियो जीअं चंबाड़ियल काहु खाई खाई मेह ओगर वराए उछलाईंदी आहे ईअं करे उन्हनि जे दाव खे बर्बाद करे छॾियो।